नमस्कार आपण समस्त को शुभ सकाळ एवं बहुत बहुत शुभेच्छा आ मोर बहुत सारा भल पाइबा आशा करछि आपण माने समस्त बहुत भल थिबे। देखंतु एबे मु गाधई पाधई के आसी जाइछि आ एबे बेलकन रे डोर फोर सब खोली देबी 6:30 एमती हेछि पाखा पाखी। तो प्रथमे तो आपण माने जानि छथि आगे मु गाधई के आसी साला पर निश्चित भाव में चा टके पीबी चा फा पी सारिबी घर द्वारा टिके सजाड़ी सुजाड़ी देकी पूजा पूजी करिबी। नमस्कार आशा कर बहुत भल थे खुशी थे आ देखु देखु केमती वर्षा आज बहुत ठंडा भी लगुच देखु आपण को आज जिते सका उठी देखला बेलू वर्षा ठंडा लगुच भल ठंडा लगुच भल भी लगुच देखते केते वर्षा होची पूरा कला हांडिया मेघ भी उठे तो गाधई पाधई सारिक चा बसैबी टे चा पीबी। आ घरटा पूरा अंधा है लाइट भी जड़े लुगा भी सब काचिकी आनिक रखी लुगा गुड़ा सब ताकू भी सुखेबी। देखो बहुत लुगा कचा ही मुझे सुखेदेवी तो मुझे चा टे करदे पी दिए। तो आज आपन को वीडियो रे गोटे तरकारी घांट तरकारी रेसिपी देवी कहीं मु काली से घांट तरकारीटा करी वीडियो शूट करके भी रखी। आज तो एमती पागरे आ भात खाया भी इच्छा होनी भाव खेचुड़ी करदेवी तापरे से घांट तरकारीटा मुझे संगे शेयर करी चा फा पी दिए तापरे आपण मान संगे कथा हेबी। आ ये जो वर्षा पाग है ना जमा झोल तरकारी कि कौन सी भात डाली ये सब खाया को बिल्कुल भी इच्छा माने हुए नहीं गरम गरम टे खाया को इच्छा हुए भारी भल लगे। तो आमर तो पुणी राजेश आसब पुणी सुनंदा आसब तांको आसवा पूर्वर मु यथाकथा काम सारी दे थाए से आसिक करती। तो आज मु तो खेचुड़ी करी से मु राजेश को आज कहीदेवी सी टे सब ये जो ग्राइंडर फ्राइंडर आ से आलमारी ऊपर गुड़ा सब निजे झड़ाझुड़ी करदे मो हाथ पाइबनी आ खेचुड़ी केते टाइम लगे मु करदेवी। तेरे चल चा करे तो आग को तो मो झीर अच्छी सदखिया कौन मु तो आसिक पाखे अच्छी तो ये सब करी मुझे तार सांग मैंने सब अच्छा शाशुघर केमती अच्छी से अनुसार मुझे करदेवी कि आम जमती अच्छी सेमती मु सब निजे सब राजेश तो अच्छी सब भल मंद करके मुझे साधकिया हुए सेमती सिंपल भाव में करदेवी। तापरे शाशु जब आसबे सी तार तांकर जमती अच्छी सी करेंगे माने जिते बेबी हो सारा पर से ही मुझे भाई। तो देखा जाओ आगू कौन हो जदि सदखिया हम मु तार वीडियो निश्चित भाव में आपण मानक मु देवी सेमती बेसी किसी करेनि तार 5-7 जन जहाँ भी सांग बहुत सांग तो तार चिन्ह बहुत सांग बहुत किंतु से 5-7 जन भितर मु करदेवी बेसी हेले मु पारिबिनी कहीं जदि आरोही था किसी असुविधा नहीं तो मु एका अच्छी ना से सब झड़ा फुड़ा कर गाधी तो सारी सब टे लुगापटा सब झड़ाझड़ी सुखासुखी करदे मुझे पूजा करदेवी आगे चा पीबी पूजाटा करदेवी। आ राति तो बासन सब मेसीन पूरे देती किसी चुमुर सब क्रोकरी माने जो आइटम गुड़ा ताकू भी टिके मुझे झड़ा फुका करदेवी। सब ऊपर सब रही सब धूड़ी धूड़ी भाई आलमारी भितर आ बसी बसी कौन करी मुझे झड़ा झड़ा करदेवी।
चलतु मुझे चाटा बनई दिए चाटा पीदेबा आपण सागर कथा हेबी लुगापटा भी सुखेबी आ मु जो आपण मानक कहूली देखूँ एमती बोतल मुझे सब एमती करी खाली ये मझे मझे पत्र कराब ये क्षीर बोतल गुड़ा आसूसी आप मनी प्लांट कि भी शो एमती कर सजई पारे या कंप्लीट कर सारापर मुझे देखी तो चलतु मु पूजा पूजी सरलापर तापर मु घांट तरकारी तैयारी करी तो मोर 2 जन प्रिय सब्सक्राइबर मत कही गोटे पियाज रसुण देकी गोटे बिना पियाज रसुण तो मु आज पियाज रसुण करुच्ची जे कि अर्पिता मैडम कही गुरुवार दिन मु जयश्री मैडम बिना पियाज रसुण मु घांट करी तेज चलते देख परिवा गुड़ा सब जहाँ सब मुझे ना जहाँ सब परिवा आमर माने रही जो बेसी गोटे टिके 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 सब परिवा आमर थिला आ बहुत गुटे परिवा भी नष्ट हो जाता तो मुझे सब भल भाव बाछिकी सब जो गुड़ा भल था सब काटिकी घांट तैयारी करी तो मुझे सकाଳେ कौन कली हठात मोर मन पड़ला तो हठात मुझे चना डाली टिके ग्रीन मुग डाली गोटा जो ग्रीन मुग डाली आ टिके कला चना एमती मु अल्प अल्प 2 चामच एमती बतई देती फ्रिज रे भी खंडे नड़िया पड़ता तो सेरा फाड़ होता अलग नड़िया भल नड़िया तो अच्छी किंतु फाड़े नड़िया भी फाड़ू आहरी कम थिला ताकू देकरी भाविली चलतु आगे पियाज रसुण बाला ही आगे बनईदेवी तापर बिना पियाज रसुण गुरुवार दिन तैयारी करी तो प्रथम टे तेल दे देती मु सब प्रकार परिवा नहीं जमती मुझे कहबी आपण मानक तेल नहीं ना मुझे प्रथम कौन करी से जो चना फणा सब ताको सीझी देती भाजीदेवी हलदी लुण देकी भाजीदेवी तो हलदी देदेली लुण भी देदेवी आ चना देखते टिके मुझे सीझी देती टिके चना टिके कला चना और टिके ग्रीन मुग डाली गोटा ताको मुझे देदेकी भल भाजीदेवी तापर टिके खंडे फुलकोबी थिला बैगण टिके थिला छुई एमती ताको मुझे अलग भाजीदेवी मुझे सीझेनी सीझीदेले एगुड़ा पूरा एकदम माने मिसीज से एगुड़ा टिके भाजीदेवी लाल लाल करके तो ये देख छुई बैगण आ कोबीटा को भल भाव भाजी देती एमती भाजिकी अलग रखीदे तापर से कड़ाई तेल टे दे देती 2 बड़ चामच तेल देदेवे तापर चीनी देदेवे टिके आ तेजपत्र गोटा गरम मसला जमती अलैचा लवंग डालचीनी ये सब देदेवे देकी पंचफुटण देदेवे भल कि पंचफुटण फुटीज तापर जाइए आप पियाज पकेबे पंचफुटण देखो हो गला तापर आम से गोटे बड़ पियाजटा पकेबा आ भल कि चलेबा टिके लाल लाल करदेबा तो पियाजटा टे लाल है देखो लाल हो तापर आम अदा रसुण बटा पकेबा ये मु अदा आगे टे लुण पकईदेली पियाजटा टे जल्दी हम तापर आम अदा रसुण बटा टे पकेबा भल लाल हो गला तापर अदा रसुण बटा देदेबा आप भावुवे आंटी कौन एमती खाली खंड खंड भाया देदेले एक्चुअली फ्रिज रे थिला तो से बरफ भाया हो तो मुझे एकाथरे बाटी देती काली भी देती पुणी आज टे रखीदी तो से खंड खंड हो तो ताको मु भल भाव कषिदेवी टिके तापर मु हलदी देदेवी से टिके जीरा पाउडर देदेवी जीरा को बाटिकी भी देपारे ना पाउडर भी देपारे टे धनिया पाउडर देदेवी आउ भल भाव में कषिदेवी तब चिली पाउडर देदेवी चिली पाउडर देला टमाटर भी आम से पकईदेवा 2 मीडियम साइज टमाटर नहीं टमाटर पकई टमाटर को भल भाव में कषिदेवा टमाटोटा भल कषिगला प्रथम से बैगण आ कोबी छुई को पकईदेवी ताकूटे भले कषि सारा जो सीझिकी रखी से मो किचेन किंग मसला पकेबी ना आप गरम मसला भी पकई पारे तापर भल कि कषि सारापर से जो सीझिकी रखी से परिवा गुड़ा पकईदेवी तो ये आम पकईदेवा भल भाव में कषिदेवा तो
ପରିବାପତ୍ର ସିଝି ଯାଇଛି, ମସଲା ମୁସଲି ସବୁ ତ ହେଇଯାଇଛି, ବେଶୀ ଟାଇମ୍ ଆଉ ଲାଗିବନି। ଆଉ ମାତ୍ର 10 ମିନିଟ୍ ଭିତରେ ଆମ ତରକାରୀ ରେଡ଼ି ହେଇଯିବ। ସେଟା ପକାଇକି ଭଲ ଗୋଳେଇ ସାରିଲା ପରେ ତାପରେ ଚଣା ଯେଉଁ ଭାଜିକି ରଖିଛି ତାକୁ ଦେଇଦେବି। ସବୁଥିରୁ 2-2 ଚାମଚ ଦେଇଦେଲେ ଆପଣଙ୍କ ଫୁଲିକି ମେଞ୍ଚେ ଗୁଡ଼େ ହେଇଯିବ। ଆଉ ଭଲକି ତାକୁ ମିଶାଇଦେବା। ଆପଣଙ୍କ ଯେକୌଣସି ପରିବା ଆପଣଙ୍କ ପାଖେ ଅଛି ପକାଇ କରିବେ, ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ଯେଉଁ ଦ୍ୱିତୀୟ ଘାଣ୍ଟ ହୁଏ ସେଥିରେ ପାଣି କଖାରୁ ନିହାତି ପଡ଼ିବା ଦରକାର। ଦ୍ୱିତୀୟ ଘାଣ୍ଟ ଯେଉଁ ଘାଣ୍ଟଟା ହୁଏ ଆମର, ସେଥିରେ କିଛି ବିଶେଷ ପରିବା ପଡ଼ିଥାଏ, ଯେଉଁଗୁଡ଼ାକି ଆମର ଅଲଗା ଅଲଗା କିଛି ଯେମିତି ପୋଟଳ, କାଙ୍କଡ଼, ପାଣି କଖାରୁ ଏସବୁ ପରିବା ଏମିତି ପଡ଼ିଥାଏ। ସେଥିରେ ମୁଁ ଟିକେ ନଡ଼ିଆ କୋରା ବି ପକାଇଦେବି ଆଉ ଭଲ ଭାବରେ କଷିଦେବି। ତ ଧନିଆ ପତ୍ର ଦେଇଦେବା। ଧନିଆ ପତ୍ର ଦେଇ ସାରିଲା ପରେ ତରକାରୀ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଯିବ। ତ ଏମିତି ହିଁ ମୁଁ ମାନେ ପିଆଜ ରସୁଣ ଦେଇକି ଘାଣ୍ଟଟା କରିଛି। ତ ବିନା ପିଆଜ ରସୁଣରେ ଘାଣ୍ଟ ମୁଁ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପକାଇବି। ତ ଏମିତି ଭାବରେ ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ମୁଁ କରିଛି। ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିବ ଆପଣ ମୋତେ କମେଣ୍ଟରେ କହିବେ, ଯେଉଁଟା ପିଆଜ ଦେଇକି ମୁଁ କରିଛି। ଆଉ ତାପରେ ତ ଆମେ ଖାଇ ପିଇ ସାରିକି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ 5:30 ହେଇଗଲାଣି। ତ ମୁଁ ଚାଲି ଆସିଲି ଟିକେ ଚା ଖାଇବା ପାଇଁ। ମୁଁ ତ ଟିକେ ରେଷ୍ଟ ନେଉଛି ଆଉ ମୁଁ ଚା ପିଇଦେବି। ପାଗ ବି ବହୁତ ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ଅଛି। ଆଉ ଏଇ ଥଣ୍ଡା ପାଗରେ ତ ଚା ସବୁବେଳେ ପିଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଘରେ ଥାଏ ନା, ବେଳେବେଳେ ଚୁମୁ ତାର ବନେଇକି ମୋତେ ଡାକିକି ଦିଏ। ତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଘରେ ବି ଥାଏ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଚା'ଟା ଆମ ପିଲାମାନେ ସବୁ କରିକି ମୋତେ ଡାକିକି ଦିଅନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ଚା ପିଇଦେବି। ଚା ପିଇ ସାରିକି ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଟିକେ କଥା ହେବି। ମୁଁ ଟିକେ ଚା ବସେଇଛି ପିଇବା ପାଇଁ। ଚୁମୁ ଟିକେ ରେଷ୍ଟ ନେଉଛି ଆଉ ମୁଁ ଟିକେ ଚା ବସେଇଛି। ଦିନ ସାରା ଆଜି ବର୍ଷା ହେଉଛି, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଜି ଖେଚୁଡ଼ି କରି ଖାଇ ଦେଇଛୁ। ଆଉ ଖେଚୁଡ଼ି ଆଜି ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା। ପ୍ଲେନ୍ ଖାଲି ସାଧା ସିଧା ଖାଲି ପରିବା ଦେଇକି ତାକୁ ଖେଚୁଡ଼ି କରିଦେଇକି ଖାଲି ପିଆଜ, ଲଙ୍କା, ଜିରା, ତେଜପତ୍ର ଦେଇ ବଘାରି ଦେଇ ସେ ପ୍ଲେନ୍ ଖେଚୁଡ଼ି ସାଙ୍ଗରେ ବାଇଗଣ ଭଜା ଆଉ ଆଚାର, ସେଇଟା ହିଁ ଭଲ ଲାଗିଲା ଖାଇବା ପାଇଁ ଆଜି। ଏତେ ବର୍ଷା ଆଉ ଶୀତ ବି ବହୁତ କରୁଛି। ଆଉ ମୁଁ ବି ଘରେ ପଚାରୁଥିଲି, ସେପଟେ ବି ଟିକେ ଟିକେ ଝିପଝିପ ବର୍ଷା ହେଉଛି। ଆଉ ଓଡ଼ିଶାରେ ତ ଆମର ବହୁତ ଶୀଘ୍ର ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଯାଉଛି। ଏଠି ତ ପୁରା 7ଟା 7:30 ହେଲା ପରେ ଯାଇକି ସନ୍ଧ୍ୟା ହେବ। ଆଉ ଓଡ଼ିଶାରେ କିନ୍ତୁ 5ଟା 6:30 ବେଳକୁ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଯାଉଛି। କହିଛନ୍ତି ମାନେ ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ କରିବା ପାଇଁ। ଘାଣ୍ଟ ତ ବହୁତ ପ୍ରକାର ହୁଏ, ବହୁତ ପ୍ରକାର ବି ମୁଁ କରିଛି। ଯେମିତି ଦ୍ୱିତୀୟ ଘାଣ୍ଟରେ ଗୋଟେ ଅଲଗା ରକମ ହୁଏ। ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ସବୁ ବହୁତ ପ୍ରକାର ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ହୁଏ କହିବାକୁ ଗଲେ। ଆଉ ଖାଲି ମାନେ ବୋଇତାଳୁରେ ବି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ହୁଏ। ବୋଇତାଳୁ ଘାଣ୍ଟ, ଯେଉଁଟାକି ଆମ ଭଦ୍ରକ ସାଇଡ଼୍ ସେଇଟା ମାନେ ତିଆରି ଖାଲି ବୋଇତାଳୁ, ଆଳୁ ଆଉ ସାରୁ ବୋଧେ ଏମିତି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ହୁଏ। ଏମିତି ଚଣା ଦେଇକିରି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ, କଳା ଚଣା ଦେଇକିରି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ କରାଯାଏ। ତ ମୋତେ ସବସ୍କ୍ରାଇବର ନାଁ ମୁଁ କହିଦେଉଛି, ଅର୍ପିତା ଯିଏ, ଅର୍ପିତା ମ୍ୟାଡ଼ାମ୍ କହିଛନ୍ତି ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ମାନେ ପିଆଜ ରସୁଣ ଦେଇକିରି। ଆଉ ଜୟଶ୍ରୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ କହିଛନ୍ତି ଓନିଅନ୍ ମାନେ ବିନା ପିଆଜ ରସୁଣରେ। ତ ମୁଁ ଦୁଇଟା ହିଁ କରିବି। କିନ୍ତୁ କାଲି କ'ଣ ହେଲା, ମୁଁ କାଲି ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓଟା ମୁଁ ପକେଇବି ତ ସେଇଥିରେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପିଆଜ ରସୁଣ ସହିତ କରିବି। କାହିଁକି ନା ମୁଁ କାଲି ବହୁତ ଗୁଡ଼େ ପରିବା ଥିଲା, ତ ମୁଁ ଦେଖିଲି ସବୁ ପରିବାରୁ ଟିକେ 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 ଏମିତି ଅଛି। ତ ମୁଁ ଭାବିଲି କି ଚାଲନ୍ତୁ ଆଜି ପିଆଜ ରସୁଣ ବାଲାଟା କରିଦେବା। ତ ଅଧା ପରିବା ପକେଇଦେଲି ଆଉ ବହୁତ ଗୁଡ଼େ ରକମ ପରିବା ଥିଲା, ତାକୁ କାଟିକି ମୁଁ ପିଆଜ ରସୁଣ ଦେଇକିରି ଘାଣ୍ଟଟା ତିଆରି କରିଛି। ତ ମୁଁ କାଲି ସେଇଟା ପକେଇବି। ଆଉ ଜୟଶ୍ରୀ ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ବିନା ପିଆଜ ରସୁଣର ଗୁରୁବାର ଦିନ ହିଁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେବି ସେଇ ଘାଣ୍ଟଟା। ଆଉ ଘାଣ୍ଟ ବହୁତ ପ୍ରକାର ହୁଏ, ଯେମିତି କଲେ ବି ଘାଣ୍ଟଟା ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗିଥାଏ। ଚାଲନ୍ତୁ କାଲିର ଘାଣ୍ଟ ପ୍ରଥମେ ଦେଖିଦିଅନ୍ତୁ, ତାପରେ ଗୁରୁବାର ଦିନ ଆପଣମାନଙ୍କୁ ବିନା ପିଆଜ ରସୁଣରେ ମୁଁ ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ କରିକି ଦେଖେଇବି। କାହିଁକିନା ମୁଁ ସବୁ ପରିବା ସେଦିନ କରିଦେଇଛି, ଯେଉଁଟା ପିଆଜ ରସୁଣ ଦେଇ କରିଛି। ତ ମୁଁ ସବୁ ପରିବା ଅଧା ପରିବା ପକେଇଦେଲି, ସବୁ ଯେଉଁଟା ନଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଆଉ ସବୁ ପରିବା ମିଶେଇକି ମୁଁ ଗୋଟେ ଘାଣ୍ଟ କରିଦେଇଥିଲି। ଆଉ ଯେଉଁଟା ମୁଁ ଗୁରୁବାର ଦିନ ପକେଇବି ସେଇଟା ମୁଁ ଯାଇକି ପରିବା ବାଛିକି ଆଣିବି। ତାପରେ ମୁଁ ବିନା ପିଆଜ ରସୁଣର ନିଶ୍ଚିତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେବି ବିନା ପିଆଜ ରସୁଣର ଘାଣ୍ଟ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଚା'ଟା ମୋର ହେଇଗଲା, ଚା' ପିଇଦେବି, ସନ୍ଧ୍ୟା ବି ଦେବି। ଆଉ ବହୁତ ଶୀତ କରୁଛି, ଭଲ ବି ଲାଗୁଛି, ମାନେ ଗରମ ଲାଗୁନି, ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ପାଗଟା। ଆଉ ରାତିରେ ଆମର ପରଟା, ଆଳୁ ଭଜା ଏମିତି ତିଆରି କରିବୁ।
ଆଉ ଖାଇବୁ। ସେ ଚାଲନ୍ତୁ ଆପଣମାନେ ବି କେମିତି କ'ଣ ଆଜି ସେ ଯେଉଁଠି ରହିଛନ୍ତି ସେଇଠି ବର୍ଷା ହେଉଛି କି ନା ଗରମ ହେଉଛି କହିବେ। ଏଇଠି ତ ବହୁତ ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି, ଭଲ ବି ଲାଗୁଛି। ମୁଁ ଚାଟା ଛାଣିଦେବି। ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ଏଇଠି ଶେଷ କରୁଛି। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ତାହେଲେ ମୁଁ ରହୁଛି। ନମସ୍କାର।